न्ह्यःनेगु सम्पर्कलय् वःपिं मनूत वय्कःपिन्त रोग लगे जूगु जुइ फइ जूगु यक्व सम्भावना दइगु जूगुलिं वय्कःपिन्त क्वारेन्टाइनय् च्वनेमालीगु जुइ। क्वारेन्टाइनय् च्वनेबलय् वय्कःपिन्सं उचित नियमत पालना यानाच्वंसा समुदाय स्तरय् थ्व रोग फैले जुइ नापं झीसं बचय् याये फइ। अथे जूगुलिं वय्कःपिन्त झीसं उचित मार्गनिर्देशनया साथ क्वारेन्टाइनय् च्वनेगु उचित सल्लाह सुझाव बीमाः।